बोलो शंकर भगवान की। तो आ कथा है बहन और भाई के बीच में कितो प्रेम हुया करे और बहन और भाई को कांई रिश्तो हुया करे। ई प्रकार में एक बहन और भाई की कथा है। एक माँ, बीके एक लड़को और एक लड़की होवे। लड़की की शादी कर देवे और गरीबी की हालत आ जावे घर में, तो बेटो कमाने वास्ते बाहर जावे। भाई घर में कोई चीज कमी हुवे तो घर में जको आदमी हुवे बीने चिंता होया करे। माँ बूढ़ी कांई कमार लेवे, कांई करे। अरे बहन भाई सो प्यार औरन में कहीजे नहीं। ए बहन भाई सो प्यार औरन में कहीजे नहीं। ए खोटी कीनी बहन बीरे ने पतो रे नहीं। ए खोटी कीनी बहन बीरे ने पतो रे नहीं। ए बहन भाई सो प्यार औरन में कहीजे नहीं। अरे बहन भाई सो प्यार औरन में कहीजे नहीं। ए खोटी कीनी बहन बीरे ने पतो रे नहीं। बोलो शंकर भगवान की। कांई केवे के बहन भाई सो प्यार औरन में कहीजे नाही। अरे खोटी कीनी बहन बीरे ने पतो है नाही। अब वो बेटो कमाने वास्ते जावे तो घर मूं एक आदमी बाहरे जावे परदेस तो सगळा उदास हो जाया करे। भगवान की मर्जी है भाई, जाया बिना तो सरे कोनी। तो माँ आपके बेटे ने केवे, बेटा तू परदेस जा रह्यो है, और माँ कांई कह रही है देखो, अरे बेटा तू तो जावे रे परदेस, हुशियारी से बठे रेवणा। हे बेटा तू तो जावे परदेस, हुशियारी से बठे रेवणा। हे बेटा मोळी थारी पड़गी रे माई, ए मोळा घर का होविया। हे बेटा मोळी थारी पड़गी रे माई, ए घर का मोळा होविया। हे बेटा रहीजो रहीजो गरीबी रे माए, हे लाला रहीजो थे तो गरीबी रे माए, भेद मती देवजो। हे लाला रहीजो थे गरीबी रे माए, भेद मती देवजो। जी रो ध्यान, पूजा थे तो खेवजो, लाला करजो नित शिव जी रो ध्यान, पूजा बाकी खेवजो। बोलो शंकर भगवान की। तो काई कह री है माता के बेटा तू तो जावे है परदेस, हुशियारी से बठे रेवजे, बारे घरआली सी बात कोनी करे। ज्यां आपणे मारवाड़ी में केवे के बारे की साबती और घर की आधी। कियो बेटा शरीर को पूरो ध्यान राखीजे और हुशियार हूं रेवजे कियो। बारे चोर लूचा लफंगा घणा होया करे। माँ है और माँ ने बेटे की चिंता जरूर रिया करे। के बेटा म्हारा मोली पड़गी थारी माय, अरे सगळा घर का मोला हो गया। हे लाला, तू घर छोड़ जा रह्यो है, सगळा उदास हां। सबका आंख्या में आंसू आ जावे। के बेटा रहीजो गरीबी रे माय, भेद मती किसी ने देवजो। हे लाला, कोई नी, थारो भेद मत देना, हमेशा गरीबी में गुजारो कर लीजे। थारे कन कदी बोलो सारो धन कमा लेवो तो तू कदी बाहर आ जालो कपड़ा हूं। हाँ, तो दिखाता है तो चोर घणा बैठा रेवे कियो, ई वास्ते गरीबी में रहीजे। के बेटा करजो नित शिवजी रो ध्यान और पूजा बाकी करजो। हे बेटा, शंकर भगवान को नाम सुबह और शाम लेता रहीजो कियो। अब लड़को परदेस चल्यो जावे, 5-6 महीना के मायने बहुत अच्छो धन कमा लेवे और वापिस गांव जाने की तैयारी करे। तो आंते ने माँ कियो, बेटा, आ तो थारी बहन ने सासरे हूं लेवतो आईजे कियो, एक ही बहन है थारे और बिने जरूर आवतो लेवतो आईजे। तो बेटो बठूं परदेस हूं गाड़ी के मायने बैठे और के बातां बण जावे सा। ए बैठा गाड़ी रे माई, अब तो जल्दी चालां। ए बैठा गाड़ी रे माई, गांव अब जल्दी चालां। ए रुकां बेन रे गांव, बेन ने संग ले चालां। रुकां बेन रे पास, बेन ने संग ले चालां। पाछो अठे कुण आवसी रे, एक पंथ दो काज। माता ओळमो देवसी, माता ओळमो देवसी, सुणता आवे लाज, बेन ने संग ले चालां। ए सुणता आवे लाज, बेन ने संग ले चालां। की काई केवे के बैठा गाड़ी रे माय, गांव अब जल्दी चालां। अरे चालां बेन रे पास, बेन ने संग ले चालां, नहीं तो माता ओळमो देवसी के। के पाछोट कुण आवसी रे, एक पंथ दो काज। अरे माता ओळमूं देवसी, अब सुणतां आवे लाज। माता केसी, एक ही बहन ही, बीनणी की याद पहली आगी, पण बा तने याद कोनी आई, तू लेर कोनी आतो कियो, सीधो गांव भाग गयो। तो बहन के देश जावे और बठे रुके और के बातां बणे देखो। बहन के देश जावे, जां ताई बहन देखे आंख्यां में आंसू आ जावे। और कांई केवण लागी है बहन? ए बीरा म्हारा भूल्या म्हारा, हे मायर बाप। बीरा म्हारा रे भूल्या म्हारा मायर बाप, तू कियां भूल्यो बैन ने। हे बीरा भूल्या म्हारा मायर बाप, तू कियां भूल्यो बैन ने। बीरा म्हारा रे नित का उड़ाती काला कागे, पीवर री बाटां देखती। हे बीरा नित का उड़ाती काला कागे, पीवर री बाटां जोवती। ओ जी नित का उड़ाती काला कागे, पीवर री बाटां जोवती। हे मैं तो नित का उड़ाती काला कागे, पीवर री बाटां जोवती। बोलो शंकर भगवान की। कांई केवे के बीरा म्हारा भूल्या मायर बाप, तू कियां भूल्यो लाडल बहन ने? हे बीरा, माँ बाप भूल गया, काका बाबा भूल गया, पण भाई एक बहन ने कदी कोनी भूल सके कियो। के बीरा नित का उड़ाती काला काग और बाटां जोवती पीवर की। आज म्हारे सोने रो सुरजी उग्यो कियो, म्हारो बीरो म्हारे घरे आयो मने लेणे वास्ते। अब बहन कांई केवणे लागी है? अरे ओ तो आयो आयो, हे जामण जायो बीर, अरे बेनड़ ने लेवा आवियो। ओ तो रे आयो आयो, जामण जायो बीर, अरे भाई लेबा आवियो। हे बेनड़ झटपट, अरे परुस्या है थाली, अब बीरे ने जीमावणो। हे बेनड़ झटपट पुरस्या है थाली, अब बीरे ने जीमावणो। दोनों साथ अब एक थाली जीमिया। ओ जी सालो रे, बनेई दोनों साथ अब एक थाली जीमिया। बोलो शंकर भगवान की। अब बहन बीरे खातर 36 प्रकार का भोजन बणावे। क्यों बहन रे सासरे अगर भाई चल्यो जाया करे तो बहुत ही ज्यादा कोढ़ हुया करे बहन ने। बहुत ही बढ़िया भोजन बणार जिमावे, सालो बनेई दोनों साथ में जीमे। और सोणे वास्ते बिछावणा कर देवे। कांई केवे देखो। अरे आगी आधी रात सोया अब नहीं सरे वो। ए आगी आधी रात सोया अब नहीं सरे वो। ए सुण ले परण्या बात बहू थारी अर्ज करे वो। ए सुण ले परण्या बात बहू थारी अर्ज करे वो। ए लेवां बीरे ने मार ओ धन घरां रेवे वो। ए लेवां बीरे ने मार ओ धन घरां रेवे वो। ए द्यां दुनिया ने बांट दुनिया ब्याज भरे वो। ओ द्यां दुनिया ने बांट दुनिया ब्याज भरे वो। ए सुण ले परण्या बात बहू थारी अर्ज करे वो। बोलो शंकर भगवान की। कांई केवे के आगी आधी रात सोया अब नाय सरे वो। अब बा बेन जकी आपके पति देव ने केवे के देख्या आधी रात आगी, अब सोया कोनी सरे कियो। तो के अब सुण ले परण्या बात बहू थारी अर्ज करे वो। पति देव एक बात सुणो म्हारी, बीरो परदेस हूं आयो है और कम हूं कम 2-2.5 लाख रुपया लेर आयो है। तो कियो रुपया लेर आयो तो बहुत ही अच्छी बात है, कियो थारो भाई है, थारी माँ के काम आसी रुपया, थारी माँ सुख पासी भाई, आपां ने कांई लेण देणो ईंके रुपया हूं। कियो नहीं, के अब लेवां बीरे ने मार ओ धन घरां रेवे वो। अगर आपां आपणे बीरे ने मार देवां, ओ धन आपणे कन रे जासी कियो। बहन को पति बोल्यो, तने शर्म आणी चाहिए यां की बात करता। कियो नहीं, ईंमें शर्म की कोई बात कोनी। के अब दो दुनिया ने बांट दुनिया ब्याज भरे वो। सगळा ने बांट दो कियो, चारूं मेर 5 रुपया प्रति सैकड़ो ब्याज भरी दुनिया आपणे। तो जीजो जी हा जका लड़के का, बे कांई केवण लाग्या बिने और के बातां बण जावे, देखो। ए सुण ले गेली नार इसी कौण करे ये। हाँ सुण ले गेली नार ऐसी कौण करे ये। ए म्हारे साळां में साळो एक सासू रोय मरे। म्हारे साळां में साळो एक सासू रोय मरे। अरे लारे ईंके नार श्राप आपां ने देवे ये। लारे ईंके नार श्राप आपां ने देवे ये। लेवां बीरे ने मार ओ धन घरां रेवेवो। ए बेन भाई सो प्यार औरन में कहीजे नाई। अब खोटी कीनी बेन बीरे ने पतो रे नाही। बोलो शंकर भगवान की। कांई केवे के सुण ले गेली नार एड़ी कौण करे ये, म्हारे साळां में साळो एक और म्हारी साळाली है जिकी रोर मर जावे कियो। और ईंकी माँ म्हारी सासू है जिकी आपां ने श्राप दे देवे तो आपां में कीड़ा पड़ जावे कियो। तू थारे भाई रे वास्ते यां की बात सोचे, तने शर्म आवणी चाहिजे कियो। और कांई केवणे लागी है देखो। जिणूं घूंघट काढ़ जेठ सूं बात करे वो, वो जिणूं घूंघट काढ़ जेठ सूं बात करे वो। सुणो जेठ जी बात, बीनणी अर्ज करे वो। ये सुण ले जेठ बात, बीनणी अर्ज करे वो। अरे लां बीरे ने मार ओ धन घरां रेवेवो। लां बीरे ने मार ओ धन घरां रेवेवो। अब दो दुनिया ने बांट, दुनिया ब्याज भरे वो। दो दुनिया ने बांट, दुनिया ब्याज भरे वो। ए बेन भाई सो प्यार औरन में कहीजे नाई। अरे खोटी कीनी बेन बीरे ने पतो रे नाही। अब पतिदेव बात नहीं माने तो जेठ जी कन जावे के जेठ जी जरूर आपणी बात मान ली कियो। रिपिया पीसा के मामले में बहुत कच्चो आदमी है कियो। के झीणू घूंघट सार जेठ स्यूं बात करे हो। के सुण लो जेठ जी बात, बींदणी अर्ज करे। हे जेठ जी, आपां म्हारो बीरो आयोड़ो है, बीने मार लेवां तो बी कन धन बहुत है कियो, वो आपणे घरे रह जावे, दुनिया ने बांट देवो, दुनिया आपां ने ब्याज देसी कियो। तो जेठ जी ने रीस आ जावे और कांई केवे। अरे जाओ गेली नार एड़ी कोण करे वो, ओ जाओ गेली नार एड़ी कोण करे वो। ए म्हारे सगा में सगो एक सगी रोई मरे वो। सगा में सगो एक सगी रोई मरे वो। बहन भाई सो प्यार औरन में कहीजे नाई। अरे खोटी कीनी बहन बीरे ने पतो रे नाही। ए खोटी कीनी बहन बीरे ने पतो रे नाही। कांई केवे के जाओ गेली नार एड़ी कोण करे, म्हारे सगा में सगो एक, सगी म्हारी रोई मरे। बीनणी सा, बात यांलकी, म्हारूं यांलको अन्याय कोनी हुए। और थाने यांलकी बात करता ने शर्म कोनी आवे कियो, थांको माँ को जाई भाई है वो। अरे खुद थारो भाई है और तू बीने मारसी कियो, यांलकी नीच काम करसी तू, शर्म आणी चाहिए, जार सो जा कियो चुपचाप। अब मन में विचार कर्यो, पतिदेव और जेठ जी दोनों कोनी माने। देवर जी आपणा है, बे आ बात जरूर मान ली। अब देवर ने जार केवे, आधी सी रात आ जावे और कांई बातां बणे देखो। अरे आधी आई रात बीरे ने मारण चाली। ए आधी आई रात बीरे ने मारण चाली। ए देवर पकड़्या हाथ, ओ देवर पकड़्या हाथ, बहन वा छुरी चलाई। देवर पकड़्या हाथ, भोजाई छुरी चलाई। आधी आई रात बीरे ने मारण चाली। देवर पकड़्या हाथ, भोजाई छुरी चलाई। बोलो शंकर भगवान की। कांई केवे, आई आधी रात बीरे ने मारण चाली, अरे देवर पकड़्या हाथ, भोजाई छुरी चलाई। देवर है जिका हाथ पकड़ लेवे और बा बहन ही जिकी आपके बीरे पर छुरी चला देवे। देखो के कांई सोच अठे आवी और एक खोटी बिताई बहन। माता पिता ने खबर नहीं है, भूंडी कर दी बहन बीरे ने पतो नहीं। बीरे ने मार लेवे और वा माया ही जिकी आपकी मांयने ले जा रख देवे। अब धड़ और शीश दोनों अलग अलग पड़्या पड़्या तड़फड़ावे और कांई केवे देखो। अरे करियो गजब न्याय बीरे ने हाथा मार्यो। ए करियो गजब न्याय बीरे ने हाथा मार्यो। सिर ने दीन्यो बूर, धड़ अब लातां बावे। ए सिर ने दीन्यो बूर, धड़ अब लातां बावे। अरे आधी आधी रात माता ने सपनो आवे। ए आधी आई रात माता ने सपनो आवे। थारो सूरज आथियो रे, दियो बेटे ने मार। ए खोटी कीनी बेन बीरे ने पतो रे नाही। खोटी कीनी बेन बीरे ने पतो रे नाही। बेन भाई सो प्यार औरन में कहीजे नाही। बेन भाई सो प्यार औरन में कहीजे नाही। बोलो शंकर भगवान की। कांई केवे, अब कर दियो गजब न्याय बीरे ने हाथां मार्यो। अरे शीश ने दीन्यो बूर, धड़ लातां बावे। धड़ ही जिकी एकाने पड़ी पड़ी लातां बगावे, तड़फड़ावे। क्यों जीव बहुत दोरो निकल्या करे। और बी हत्यारी ने थोड़ी बहुत ही शर्म कोनी आई। देखो, अठीनू माँ ने घरे बैठी बैठी ने आधी रात का सपनू आवे। तो शंकर भगवान का भक्त हा माँ आज का, के भई थारे बेटे ने मार दियो है और थारी बेटी मार दियो है क्यों। तो आपकी बहू ने के, बहू थारो सुरजी आंथ गियो, म्हारे लड़के ने मार दियो। के बहन भाई सो प्यार औरन में कहीजे नाई। अरे खोटी कीनी बहन बीरे ने पतो है नाई। अब माँ बठूं आधी रात का में अंधेरी रात हुए के भाई आपां ने सपनो आयो तो झूठो कोनी आ सके, जरूर बा लड़की, आपणी जिकी लड़की है, जरूर आपणे छोरे ने मार दियो के। अब माँ बठूं रवाना होए और कांई बात बणे देखो। ले शंकर को नाम पेंडो आधी रा कीन्यो। ये ले शिव जी रो नाम पेंडो आधी रा कीन्यो। करियो गजब न्याय बीरे ने मार दीन्यो। हे करियो गजब न्याय बीरे ने मार दीन्यो। सोची नहीं रे, ओ है थारो बीर। ये करियो गजब न्याय, बीरे ने मार दीनो। बहन भाई सो प्यार औरन में कहीजे नहीं। ये खोटी कीनी बहन बीरे ने पतो रे नहीं। बोलो शंकर भगवान की। काई केवे के ले शंकर को नाम पेंडो भाई आधी रा कीन्यो माई, जिकी आधी रात का बीर हो जावे बैठाऊं। कियो ये हत्यारिन, खुद के भाई ने मार लियो, तने या ध्यान कोनी आगे भगवान थारो लेखो लेसी। ए पीसा थाके सागे कोनी बळे की। तू मरेली जदे सागे कोनी ले जावेली, अठी रे जाला सगळा। तने पीसे राख लेणा, म्हारे बेटे ने क्यों मारियो कियो। अब माँ ही जकी बी सिर ने गोदी में लेवे और बहुत जोर जोर रोण ने लाग जावे, बिलखण ने लाग जावे और काई केवे देखो। हे माता सिर ने अरे लीन्यो है गोद, अब आंसूड़ा सूं भीगियो। हे मैया सिर ने तो लीन्यो है अब गोद, भाई आंसूड़ा से भीगियो। हे शिव जी कर दो नी, ओ भोला कर दो नी, गरीबां पर मेहर, या बैठी रोवे मावड़ी। शंकर रे कर दो नी, गरीबां पर मेहर, या बैठी रोवे मावड़ी। बोलो शंकर भगवान की। काई केवे के सिर ने लीन्यो गोद, आंसूड़ा सूं भेवियो। और भगवान शंकर का भक्ता माँ के शिव जी कर दो नी गरीबां पर मेहर, आ बैठी रोवे मावड़ी। हे भगवान, मैं तन जदी जाणूंली के आज म्हारो बेटो जिंदो हो जावे। तो भगवान शंकर की कृपा होवे, माँ भी धड़ और शीश ने एक जगह करे और के बातां बण जावे देखो। ओ माता धड़ ने तो जोड़्यो है शीश, अब बेटो खड़्यो हो गियो। माता रे धड़ के तो जोड़्यो है अब शीश, यो बेटो खड़्यो हो गियो। मैया आछो अब मिलो संजोग, अब तीनूं साथे चालस्यां। मैया आछो मिलो संजोग, अब तीनूं साथे चालस्यां। हे मैया खोटी कर दी जामण जाई बहन, इसी तो कुण जाणतो। मैया खोटी कर दी जामण जाई बहन, इसी तो कुण जाणतो। बेटा रे भली करी करतार, इमें के घबरावणू। हे लाला भली तो करी रे भोलानाथ, इमें के घबरावणू। बोलो शंकर भगवान की। कांई केवे के माता शीश ने धड़ के जोड़े और भगवान शंकर को नाम लेवे और लड़को शंकर शंकर कर खड़्यो हो जावे, देखो जिंदो हो जावे। के माता खोटी कीनी बहन, इसी कुण जाणतो। हे माँ, मने इसो ठा कोनी ओ बहन म्हारे मां करसी कियो। कियो बेटा, ठा तो मने कोनी, नहीं तो मैं तने कोनी भेजती कियो। कियो चलो बहुत बढ़िया संजोग हो गयो, तीनूं बहन भाई माँ सागे चालस्यां कियो। औरों भी भाई के प्रति, बहन के प्रति कितो प्यार है भाई के मन में, और बा बहन बी के लिए देखो। अब बहन ही जकी माँ ने केवे, माँ मैं थारी काली गाय हूँ, मने माफ कर दे, म्हारे मन में पाप जाग्यो और मैं यांको काम कर दियो, मने माँ माफ कर दे कियो। कांई केवे? हे माता, मैं तो थारी काली हूँ गाय, पीर का धूल फेंकसी। मैया, मैं तो थारी काली हूँ गाय, पीहर का धूल फेंकसी। हे मैया, फंसगी मैं तो, फंसगी मैं तो माया रे माई, बीरे ने हाथां मारियो। हे मैया, फंसगी मैं तो माया रे माई, बीरे ने हाथां मारियो। बोलो शंकर भगवान की। कांई केवे के माँ, मैं थारी काली गाय और मैं माया के जाल में फंसगी, यांको काम कर लियो। माँ, आगे बात मत चलाईजो, नहीं तो पीर आळा म्हारे धूल गेरेला कियो। जिता भी म्हारे पीर के मायने सगळा म्हारे मांजने में धूल गेरेला कियो। ईं वास्ते थारी काली गाय हूँ, आगे बात मत करीजो। अब भाई हो जिको केवे, नहीं जीजोसा और बहन, थाने म्हारे साथे चालणो है, घरे चालणो है। और थोड़ा दिन बाद में ब्याह वा जावे भाई रे। तो बाई कांई कह रही है? ए बीरा ले लो अब, लीधो अब बत्तीसी संभाली, ब्यावड़ियो नेड़ो आवियो। बीरा ले लो अब मायरो सजाई, ब्यावड़ियो नेड़ो आवियो। बोलो शंकर भगवान की। कांई केवे के बीरा ब्याव नेड़ो आय गयो है। अगर थे मायरो लेर नी आस्यो तो सासराळा सगळा ताना मारसी और मने जीवती ने मार देसी कियो। माने जीण कोन दे ताना ही ताना हूँ। अब बीरो बजारां में जाओ और कांई कांई खरीद ल्याओ और के बातां बणे देखो। ए बीरो गयो गयो बजारां रे माई, ओ मूंगो मुलावे मायरो। बीरो गयो गयो बजारां रे माई, मूंगो मुलावे मायरो। ए भाई लीन्या लीन्या जरिया हंदा थाने, जरिया हंदा थाने, ओ मूंगो लीन्यो मायरो। ओ जी रे भाई ओरी बंधु भेळा होविया। ओ सब भाई ओरी बंधु भेळा होविया। ओ जी मायरो कर्यो है तैयार, मूंगो लीन्यो मायरो। बोलो शंकर भगवान की। के बीरो गयो है बजारां के माय, मूंगो लीन्यो मायरो। के लीन्या लीन्या जरिया हंदा थान, मार्केट हगलो ही लियावे देखो खरीद खरीदार। हाँ, और बाई रे सासरे के मायने कपड़ो ही कपड़ो कर देवे, इतो बढ़िया मायरो भरे। कांई केवे? ए बीरा ऊंची चढ़ूं रे नीची उतरूं, कोई जोऊं रे जामण जाया बाट बीरा मैं। ऊंची चढ़ूं रे नीची उतरूं। उतरूं, जोऊं रे जामण जाया बाट बीरा। ए बहन भाई सो प्यार औरन में कहीजे नाई। ओ खोटी कीनी बहन बीरे ने पतो रे नाही। खोटी कीनी बहन बीरे ने पतो रे नाही। बोलो शंकर भगवान की।